अम्मी, आवे तो ये पंछी लो, ये पत्ता लो, ये पत्ता हो, ये पत्ता ले दे। पत्ता कौन सा कलर? पीला। Green colour, green. हाँ, ग्रीन। हाँ, ग्रीन का है। पत्ती कौन सा कलर? ग्रीन। और आम, mango? Mango. Yellow colour. Yellow colour. ऊपर मा कर लाल ला। मम्मी, अभी ये कैसे बोला तो नहीं करेगी। मम्मी ने टिफिन में लाइट चावल से हम दे लो। हेलो अमित भाई, स्वागत हे लाइव मा। बता भाई, सब बढ़िया? मोर दीदी, मोर भाई, अमित भाई, मोर भाई। अउ बता भाई, सब बढ़िया? ला प्रणाम, खुश रही भाई, मस्त रही भाई। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो राहुल भाई, स्वागत हे लाइव मा। कांग्रेचुलेशन मोनू होगे के खुशी में। Thank you भाई। अउ बता राहुल भाई, सब बढ़िया बढ़िया? मम्मी, मैं हाँ, सब बढ़िया। अउ बता राहुल भाई, सब बढ़िया बढ़िया? मम्मी, पत्ता भी रेड कलर होथे। पत्ता कहाँ में रेड कलर होही? मम्मी। आगे दीदी। हाँ, राहुल भाई हंसी आवत हे। अउ बता राहुल भाई, आज हम तोला अत्ती याद करेन, पार्टी दे रेमटी। हाँ भाई, आ ना तो फिर घर आ। सावन भागे के बाद आबे तोर बर कुकरी देसी, नहीं जी, देसी कुकरी अउ काय महुआ के दारू, है ना? मोला दी पार्टी, सब कोई ला पार्टी देबो भाई, सबके वजह से होइसे हमर चैनल ह। अब दिखात हे मोनो वाला। अम्मी। चुप रे अमित टूरा कहत हे दाई। अम्मी, मम्मी। हेलो गणेश भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? हेलो भाई, हेलो। तै चुप रे टूरा। अम्मी, दोनों कोई ला देहूँ, सब्बो कोई ला देहूँ, जतका झन भाई बहनी हे, सब्बो कोई ला। अम्मी, पीला। अले, अउ बतावा, का काय करत हा? मम्मी, वो नींद आवत हे। राहुल भाई। मम्मी, वो नींद आवत हे। हाँ, होमवर्क पूरा करथस त तोला नींदेच आथे बेटा। कति चल दिस राहुल भाई ह, गंवा गिस। वो अपन घर चल दिस काम करेला। उल्लू बनाथे तोला घर चल दिस। हाँ, दे प्रियांशु कहा, दीपांशी अउ प्रियांशु कहत हे तोला उल्लू बना के घर चल दिस ओ अपन कहत हे। बता राहुल भाई, कमेंट कर भाई। अरे तोला भाग उल्लू बना दे, देख। अब वो तो तामस हाँ भाई, हाँ, हाँ, मम्मी। आगिस, आगिस, आगिस। अरे। कहाँ दे हाथ मामा? बरसी का। मम्मी, हम नहीं जानो। कति ले का मैं नहीं जानो भाई। मैं बताए हूँ ना, मैं पढ़े लिखे नहीं हूँ कहिके, तो मैं नहीं जानो। क्या बना दीदी खाना? काय? जिमी कांदा। जिमी कांदा। जिमी, जिमी, जिमी कांदा। बीबी, बीबी। कैसे मोला? करे का भाई? हेलो विनोद भाई, हेलो, स्वागत हे लाइव मा। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? सी हैं आप? मैं बढ़िया हूँ भाई, अउ बता तुमन सब बढ़िया बढ़िया? मम्मी, वो नींद ठीक, मैं जात हूँ। रुक ना अमित भाई, रुक ना, रुक ना, काबर जाबे? आप सच में बहुत नींद आथे, नींद आथे। सिर्फ सुपर चैट और सुपर स्टिकर का ऑप्शन है यहाँ। मोर में तो कुछ नहीं है भाई, मैंने कहना का वो? 3, 3, 2 और ये 1। एमे 2, एमे 3। चल, मैं जात हूँ, बाय बाय। दीदी ते पूछ ले। बाय मत कर भाई, रुक ना अमित भाई। जिमी कांदा बने। हव, बने भूंज बघार के। कौन सा जिमी कांदा हे पता हे भाई? तहीं लाए रहे नहीं गणेश भाई, तेने जिमी कांदा हे, अभी तक से रखाए रहिसे, ओही ला बनाए हंव। मैं कल बोले हंव ना, तोर चैनल मोनो होगे करके। हाँ भाई, बोले रहे। अब पता हे, व्हाट्सएप में ना मैसेज हमन नहीं देखे रहेन, बहुत टाइम तक से तोर फोन के इंतजार करत रहेन, फिर तोर फोन आबे नहीं करिस। फिर रात को ना वही 10-11 बजे फिर देखेन हमन। तोर लइका मन ला, या, मोर लइका मन अभी होमवर्क करत हे भाई। अउ बता राहुल भाई, का हाल चाल, सब बढ़िया बढ़िया? आप कहाँ से हो रेखा जी? मैं, हाँ, कहाँ है वो? कहाँ है वो? मैं, हाँ, बिलासपुर से हूँ, छत्तीसगढ़ बिलासपुर से। पहली कमाई भी आगे यूट्यूब के तोर। हाँ, नहीं आए भाई, कहाँ? वो तो कुछु नहीं हो रहिसे, मैं पता नहीं का कहत हे, बोले हस ना, त फिर वो का करिसे, मैं नहीं जानंव। मोर पोस्टिंग भी छत्तीसगढ़ में हे भाभी जी। अच्छा। ओ ना राहुल भाई, ओ ना बिकट टाइम से कंफ्यूज रहिसे, पता हे का करना हे, का नहीं, काला का करना हे। वो बहुत कन ऑप्शन दिए रहिसे वो जगह, तो चार पांच ठो रहिसे, तो वही जब तब फिर ना तोर ती पूछत रहिसे। आगे रेमटी गूगल पिन के वो दिखाही। अच्छा, मैं नहीं जानंव रेमटा, नहीं तो जानतेंव ना तो फिर बार बार नहीं पूछतेंव मैं। हाँ। मैं भारतीय सेना में रेखा जी। अच्छा भाई, बढ़िया काम करथस तो। अउ बता त विनोद भाई, सब बढ़िया बढ़िया? अउ ते का करत हस राहुल भाई? हेलो अमित भाई, हेलो हेलो हेलो। अति हंसत हे रेमटा। कर डरे। काय करे हस? होमवर्क कर डरे। रानी दिनकर, कहाँ हे रानी? अउ पता हे भाई, हमन ना ओकरे खुशी में कहाँ गे रहेन जानथस? खेत गे रहेन धान लगाए ला। मोर तबीयत खराब हे, ज्यादा केक खा डरे रहे वो दिन के, तेखरेच ले। डॉक्टर के पास नहीं गए भाई? आपके और देशवासी की सेवा रेखा जी। अच्छा, बढ़िया काम करथस भाई विनोद भाई। हाँ। अउ बता अमित भाई, गौरी कहाँ हे? नींद नहीं आथे। राहुल रेमटा हरे ना दीदी? राहुल ह रेमटा नहीं हे भाई, हमन प्यार से ओला रेमटा कहिथन। ए रानी दिनकर आ गे। मोर म कैसे कमेंट नहीं आत रहिसे? सर्दी खांसी हे, दारू पीहूं त ठीक हो जाही। अभी अउ एक दू हफ्ता रुक जा भाई, एक डेढ़ हफ्ता, सावन भागे के बाद पीबे। अभी सावन चलत हे। का होगे राहुल भाई? अउ बता रानी बहन, सब बढ़िया बढ़िया? गांव के गोवा के मारबे। ए, अभी सावन चलत हे भाई, मत पीहा, मत पीहा। गौरी, गौरी कहाँ हे बता गौरी? भोगबे रे, भोगबे अमित। तैं भोगबे, ए दादा रे। आप लोगों का प्यार है जो हमें लड़ने की हिम्मत देता है। हाँ भाई, देश के रक्षा करत रही। बढ़िया काम करथस भाई ते। हाँ, यहाँ गोवा नहीं मिले भाई, सिर्फ संतरा मिलथे देश। कहाँ हस अभी भाई? ते डॉक्टर के पास चल देबे राहुल भाई। तोर में कमेंट सीन नहीं होय। कमेंट्स इन मतलब बाय। रुक ना रानी, कैसे सब कोई बाय बाय कहिथा वो? कहाँ हस अभी भाई? बता भाई, कहाँ हस? महूँ पूछत हूँ अभी, कहाँ हस ते? हाँ। डॉक्टर पास नहीं, नर्स पास। तैं कभू नहीं सुधरस भाई। ले, कोकरो पास होय, चल देबे। अब अच्छे से इलाज करवा लेबे, ठीक? तैं ठीक रहिबे, तबे तो हमला सपोर्ट करबे। अभी घर में हूँ। ए, अमित भाई भी बोलथे चल देबे कहिके। चल देबे भाई, तो जहाँ जाबे ना, चाहे डॉक्टर के पास जा, चाहे नर्स के पास जा, कोकरो पास होए, चल देबे और जल्दी ठीक हो जा, हाँ? तब तो हमला सपोर्ट करबे। दादा, दाल ला बनात हूँ कब के, दाल ह पूरा सूखा हो गई। जल गे दाल, त कहाँ के दाल खाहा? वो दे, सूखा हो गई पूरा। कोलकाता भाई, बने भाई, तुमन बढ़िया जगह, हम रहिथा कोलकाता मा। ए राहुल भाई, हाँ, एको दिन आबे ना अगल बगल वाला लाइव। हाँ। लाइक कर देवा। हाँ भाई, कैसे लाइव ला कोई लाइक नहीं करे हवा, एको ठो लाइक नहीं होए हवा, एक ठो बस होए हवा। लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब कोई। लाइक ला तो करे नहीं, ते मन का सब्सक्राइब करत होही। लाइक डन, thank you रानी बहन। Hello, hello, hello. आगे। अच्छा, नंदनी बहन, हेलो नंदनी बहन, स्वागत है लाइव में। बता बहन, सब बढ़िया बढ़िया? का करत हस? कुछ नहीं बहन, खाना बना लिए? नहीं बनाए हूँ, अभी तो स्टार्ट करे हूँ मैं खाना बनाए ला। क्या सब्जी बना रही है? जिमी कांदा, जिमी कांदा, जिमी कांदा, जिमी कांदा सब्जी बनात हूँ। नंदनी कहते। मैं करे हूँ एक तो। राहुल भाई लाइक नहीं करे हस का ते, हाँ? कहाँ रानी, बता रानी, कहाँ वो? हाय राहुल। छी, जिमी कांदा। खजुआथे, नहीं खजुआए भाई, ते खाए नहीं जानस, तेखर ले तोला खजुआत होही। कितना अच्छा सब्जी हरे, हमर छत्तीसगढ़ के फेमस सब्जी है जिमी कांदा। ते आबे तो तोर बर जिमी कांदा बनाहूँ, देखबे ना। हेलो अवध भैया, स्वागत है लाइव मा। बता, सब बढ़िया बढ़िया? तुहर कोती पानी गिरत हे कि नहीं नोनी? हमर डहर पानी नहीं गिरत हे गा, आज ना एको कनिक नहीं गिरे हे, अति घाम करे रिहिस हे। मिस you Nandu कहत हे। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया गा? कमेंट करा भाई, अउ लाइक करा, सब कोई लाइव ला लाइक कर लेवा, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ लाइक करा। करेन, मैं करे हूँ वो। तभे तीन है बहनी, अउ झन मन लाइक करे हो लाइक। ते खाना बना लिए नंदनी बहन? पहली लाइक मोर रिहिस बोले हूँ। हाँ, आए दे, अरे मैं लाइक करे हूँ, ऐसे कहते हैं ना। हाँ बहन, तैं लाइक करे हस, लेकिन अउ झन मन नहीं करे हे। चल बाय दीदी। ए, रुक ना भाई, का करबे, कहाँ जाबे, रुक ना थोड़ा से अउ। शुभ संध्या। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? तो भैया, हम सब बढ़िया हन बेटी। खाना पीना हो गिस गा? काका कहीं हुआ ना गा तोला? ए राहुल, कहाँ चले? रुक जा राहुल भाई, मोला सोए के मन लगत, जात हूँ सोहूँ। ए, तो सोए सोए भी तो कमेंट कर सकत हस भाई, कमेंट कर ना, हाँ, मत जाना। हव, ते बता, मैं बताऊँ, का बता भाई, खाना बनात हूँ मैं, अउ बतावा तुमन का काय करत हा। लाइव वीडियो लाइक कर लेवा सब कोई। हेलो, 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 हेलो। नहीं हूँ। दीदी, मोमो बना के वीडियो डालबे ना। मोला नहीं आय बहिनी, वो दीपांशी ला अति पसंद है, वही ना बना ऐसे कथे, तो मोला आबे नहीं करत, मैं कहाँ ले बनाहूँ? मैं नहीं बनाऊँ, मोला नहीं आय। जात हूँ दीदी खाना बनाहा। हाँ, कैसे झूठ बोलत रहे कल, मैं जात हूँ दीदी सोहूँ, काम करे ल पड़थे, ऐसे कहत रहे जो कैसे तहाँ। अउ दूसरे झन के लाइव में जाके देखता हूँ तो तुमन ओखर लाइव में मिले हा मोला। अउ मोर तिले जात हूँ दीदी सोहूँ, जात हूँ दीदी खाना खाहूँ, जात हूँ दीदी ये करूँ वो करूँ, ऐसे कहता हूँ, कैसे भाग जाता था वैसे मोला उल्लू बना के तुमन हा। का साग? हमर घर जिमी कांदा है भैया। अब बतावा, सब कोई के खाना पीना हो गिस? लाइव ला लाइक करा ना भाई, काबर लाइव वीडियो लाइक नहीं करत हा? मैं नहीं गे हूँ, नाम बताओ, काखर में मिले रहता है? नहीं जी, नाम मैं भूल गे हूँ, लेकिन काखर लाइव में मैं गे रहे हूँ ना, तो तय रहे हस, तो मैं ना तोला देखे बस हूँ, लेकिन कमेंट नहीं करे हूँ। का सब्जी बनाबे अमित भाई? तोर जेठानी कहाँ है बेटी? वो है ना, अपन रूम में है भैया, वो है ना खाना बनावत है भाई। हाँ बता, का बताते, का सब्जी बनाबे अमित भाई, तेला बता। अउ राहुल भाई चल दिस का? मैं नहीं रहे हूँ। अच्छा, कोई तो डुप्लीकेट होही ता भाई। चल ठीक है, तैं हाँ नहीं रहे हो कहत हस ना, तो चल ठीक है। कि आई, हाय, हाय, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? हाय भाभी, नमस्ते। नमस्ते राज भाई, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? मैं हाँ पताल के चटनी। अच्छा, बढ़िया सब्जी बनात हस भाई। बनाहा वो, बढ़िया है, बढ़िया है। मसाला में, मसाला अउ टमाटर दोनों डालहूँ भाई, बस खट्टा नहीं डाले हूँ। हाय, हाय राज भाई, हाय। दाल बचे हे, बढ़िया हे त। जय बमलेश्वरी माँ। अउ बता बहन, सब बढ़िया? का करत हस दीदी? मैं ह कुछ नहीं करत हवे, ते अभी लाइव चालू करे हव बहन। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? इतना जल्दी बाय भैया। अरे रेमटा, कहाँ भाग जात हस तैं ह, कैसे? हाँ दीदी। अउ बता जिया बहन, का हाल चाल? अउ ऋषिका बहन, तैं बता, कति चल देस? सब बने बने। अउ बतावा, खाना पीना हो गए? जय जोहार दीदी, जय जोहार देवराज भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार राहुल भाई कहत हे। जय बमलेश्वरी। भजिया खाबे का दीदी? मैं नहीं खाऊं। का भजिया हे तेला बता। हाँ, अति गरमात हे हमर कोती। लाइव वीडियो लाइक करन भाई, काबर नहीं खाता। जय जोहार देव। वाह, देवराज भाई के नाम मस्त रखे भाई, देव नाम। सब बढ़िया दीदी, तैं बता। हमन भी सब बढ़िया हन भाई। लाइव वीडियो लाइक करा भाई। चावल आटा वाला मस्त लगथे। हाँ, चावल आटा वाला तो मस्त लगथे। हाँ, चावल आटा के त भेज त खाहूँ त ठीक। मैं कहत रहेंव वही बेसन वाला हे का कहत रहेंव। लाइक डन किया है दीदी। हाँ, हाँ, हो गे भाई। अउ जिया बहन, तहूँ लाइव ला लाइक कर ले। ओ दीदी, मोला दे भजिया एक। ओतका कन ला खा डरबे रेमटा, नहीं तो एक तो तबीयत खराब हे, ओतका कन ला खाबे। मोर हाथ ह पिरा गिस गा। कहाँ रखों मोबाइल ला? क्या सब्जी बना रही हो दीदी? मैं हा जिमी कांदा भाई, जिमी कांदा के सब्जी। एक नहीं है भाई। मोर मुड़ी में रख मोबाइल ला। हाँ भाई, हो तैं मिल भर तोर मुड़ियच में रखूं। ए दे रखा गे गा मोर मोबाइल। हाँ, हाथ पिरा गे रहिस, ऐसे हाथ में धरे रहेंव का। जिया फिया मिया लिया। राहुल दीदी उसने मत। कहाँ रखों बहनी, नहीं रखों वो इसने भले बोलत हव, नहीं रखों, नहीं रखों। ते चुप तो राहुल, मोर मजाक उड़ात हस तेहा। हाँ राहुल भाई, मजाक उड़ावत हस जिया बहनी के। हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव में। आप बता बहन, सब बढ़िया? कोई ला ब्लू मत देबे, तोर मोनो हट जाही, मोला बस देबे। वाह, अपने से शुरुआत करिस हे, मोनो ला हटा कहिके का, सॉरी जी, ब्लू ला हटा कहिके कलेच बोलिस हे, अब आज बोलथे कि मोला बस देबे कथे। हाँ, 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 ले ठीक है, तोला देहूँ त नहीं हटही, बाकी कोई ला देहूँ त हट जाही भाई। हर हर महादेव, हर हर महादेव भाई, हर हर महादेव। कमेंट करा भाई, सब कोई देखना कहाँ भाग गए आज लाइव ला, कोनो लाइक नहीं करिन हे। जिया सुहारी। ए जिया बहनी देख तो वो तोला काय कहत हे वो राहुल भाई हो। हाँ, हव, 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 ले ठीक है, तोला मैं ब्लू देहूँ, हाँ। मोनो हो गे तोर चैनल ह वो। मैं नहीं जानों बहनी दे, राहुल भाई ह कहिथे मोनो हो गे, ऐसे कहिके मोला नहीं पता मोनो हो हे कि नहीं तेन ह। बता तो राहुल भाई, हो हे तो नहीं? हाँ, का बोलथे, दूसरे कोई के मोबाइल में तो दिखथे मोनो हो जा रहिथे, त जैसे कि पूजा के होइस त हमर ह दिखिस, हमर मतलब सब कोई के में दिखिस, वैसी मोर ह नहीं दिखत हे, तुम दिखत हे। भैया सोहारी, भजिया सोहारी। गया है दीदी आपका, मोनेटाइज हो गया है दीदी आपका चैनल। अच्छा, सही मा हो गे ना रे? अच्छा, हाँ, चला ठीक है, तो मैं भी मान ले हो गे। लेवन त, लेवन त महू ला काय काय कहिथे तेन कहा त। महू thank you, thank you वैसे कहिहूँ त फेर। अत्ती हंसत हव ना, जोजवी कस गोठियाथे ऐसे कहिके। अब बतावा भाई, कमेंट करा, काय साग खाए हस राहुल भाई? तैं हा बिहनहा कुन काय साग खाए रहे, तेला बता। मैं जो बोलथंव वो हो जाथे। हाँ भाई, अउ कुछ कुछ बोल देना बने बने, तो सब्बो ह हो जाही। कंग्रेचुलेशन रेमटी, thank you मोर रेमटा भाई, thank you, धन्यवाद मोर भाई रेमटा, thank you. बधाई हो दीदी, आपका चैनल मोनेटाइज हो गया। Thank you, धन्यवाद भाई। सब तुम्हरे वजह से होइस होही, तुम्हरे वजह से। तुमन जब से आए हा ना, तब से थोड़ा से वॉच टाइम में बने चालू होइस हे, अइसन तो ढप रहिस हे। अउ नंदनी बहन भी हवय साथ म। सब कोई हे भैया, जितना झन मस्त सपोर्ट करत हे, सब कोई हे। अब पता है राहुल भाई, तुम्हार आए से पहले कौन रहिस हे जो मस्त सपोर्ट करत रहिस हे? भूपेंद्र भैया। तो फिर ना तुमन सब कोई आया तो फिर वो हर अपन काम में ध्यान व्यान देथे का, तो अभी नहीं आ पावत हे बेचारा। अरे करबे आज कैसे लेन, तो फोन करके बता देबे ओला। मैं नहीं जानव भाई, मैं कुछ के बारे में नहीं जानव। मेंबरशिप कौन करे? देखे गद्दारी करना कोई रेखा से सीखे। गद्दारी नहीं करत हूँ भाई, बतावत हूँ। वो ना जब तुमन नहीं आ रहे हा ना, तो ना वो भैया है ना मस्त सपोर्ट करा। ओकर बाद ना तुमन, मतलब तुमन आए हो ना, तेकर पहली से वो चल दे रहिस हे। फिर तुमन आए हो ना, तो फिर तुमन सपोर्ट करे हवा, बहुत झन आए हो भाई। लेकिन सबसे ज्यादा मोर लाइव में ना तोर वजह से मतलब कमेंट आवत गइस हे भाई। तैं रहिथस तो बढ़िया कमेंट आथे, चाहे चार झन जुड़े रहे के पाँच झन के छह झन, अउ तैं नहीं रहस ना तो 20-30 झन जुड़े रहिथे तभो कमेंट नहीं आए भाई। सही बोलत हूँ मैं, हाँ, मैं गद्दारी नहीं करत हूँ, मैं कोई ला नहीं भुलाए हूँ। पता है, जब से लाइव चालू करे हूँ ना, त आइन हेवय, शुरू में आइन हे सपोर्ट करे, शुरू मन ला नहीं भुलाए हूँ अभी तक से। अउ ओकर बाद फिर आए हा तुमन, त फिर तुमन सपोर्ट करत हा, ओतका दिन तक से अभी तक से करत हा, करत रहिहा, मैं कोई नहीं भुलाए हूँ भाई। जय जय श्री राम, जय जय श्री राम। का सब्जी वो? जिमी कांदा सब्जी वो। कौन हे वो? अब भूपेंद्र भैया रहिस हे, भूपेंद्र साहू आथे ना कभू कभू, थोड़े से कमेंट करथे, तहाँ चल देथे। ओकर बाद ना फिर तुमन आए हा नंदनी बहन, तैं, पूजा, और ओकर बाद फिर राहुल भाई मन आइस हे, ओकर बहुत झन आए हवा। तो फिर सब कोई, सब बने बने वो दीदी। हाँ रुद्रनाथ भैया, सब बने बने। अउ बता भाई, सब बने बने तुमन? सब्बो कोई ला thank you. का सब्जी बनाए हस दीदी? मैं हा बनाए हूँ जिमी कांदा, जिमी कांदा अउ दाल। अउ बता नंदनी बहन, तैं का सब्जी बनाए हस? कैसे, कहाँ चल दे रहे बहन तैं? हाँ, हाय, हेलो, अउ बता, सब बढ़िया? काबर लड़ाई होत हस? अच्छा है, एक दिन आए रहिस है ना, हाव। वही है ना, जब शुरू लाइव चालू करेन तो पता है एकदम कैसे कैसे कमेंट आत रहिस हे, एकदम कैसे कैसे। तो फिर ना वही हा बहुत झिन ला का बोलथे ब्लॉक करत गिस, पता नहीं का का करत गिस। फिर मोला बताइस वही हा कि एमा ब्लॉक कर दे कर, एमा का का कर दे कर, ऐसे कहिके। फिर बिक्कट दिन ले रहिस हे, ओकर बाद ना फिर अचानक से चल दिस हे। मोर पूरा नंदनी ला जाथे। हाँ, नंदनी बहन हा तोला मोर लाइव में भेजिस हे ना, तो तो नंदनी बहन हेवय। तो पता है, जब तहूँ नहीं आ रहे ना, तो फिर वो जो भैया गइस ना, ओकर बाद में फिर नंदनी बहन और पूजा बहन रहिस हेवय, ओकर बाद फिर तैं आए हवस, फिर ओकर बाद बाकी सब कोई आइस हे। तो तैं बताए कि नंदनी दीदी भेजे हे अइसे कहिके, है ना? याद है भाई, याद है, नहीं भूले हँव कोई ला। का सब्जी है आपके यहाँ? हमारे यहाँ जिमी कांदा सब्जी है। खाना बनात बनात बात करत हूँ दीदी, कहीं नहीं गई हूँ। मैं भी खाना बनात हूँ बहन अभी। मोर चैनल कब होही मोनू? वो तोर चैनल, तैं भी लाइव चला ना तो तोरो चैनल ह जल्दी होही। जय श्री श्याम, जय श्री श्याम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? सिद्धार्थ भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का सब्जी बनाए हस? मैं जिमी कांदा सब्जी बनाए हूँ। लाइव आहूँ किथों पर कमेंट आथे करके मन नहीं हो। शुरू शुरू बस म आही, ओकर बाद नहीं आवय। ए राहुल भाई ला बुला ले करना अपन लाइव में, ए आही तो नहीं आए, कैसे कैसे कमेंट, बढ़िया बढ़िया कमेंट। एक महीना से अच्छा। ओकर मोबाइल में सही में। चुप ना भाई, जब देख तब काबर मारे हस। जय सिंह बंद हे हो राहुल। लेहूँ ता, अच्छा। जल्दी ले ना तो वो, जल्दी आबे वो लाइव वो। जय श्री श्याम प्रभु खाटू वाले बाबा। जय हो, जय हो भाई, जय हो। कोन कोन झगड़ा होत हे? मोर दुनों लइका अत्ती लड़ाई होवत हे। अउ मोर बेटा कथे, "चल खेल मोर साथ," कथे, मोर बेटी ह नहीं खेलँव कहत हे। तो होवत हे लड़ाई। पता नहीं का हो गे हे। सब बढ़िया मम्मी? हाँ, सब बढ़िया। कहाँ से हो आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भैया। बतावा आप मन कहाँ से हा? 2 दिन कॉल करिस पर मैं बिजी रहे तो कॉल। अरे मैं भी लाइव आहूँ। अगल बगल वाले लाइव आवे ना भाई, हमर साथ, नंदनी के साथ भी, मोर साथ भी, पूजा के साथ भी, हाँ। तोला लाइव आके लइका मन ला चुप करा दीदी। नहीं हो बहिनी, अति परेशान करथे वो मन ह। ओ एक झन खेलबो कथे, एक झन नहीं खेलन कथे, अउ लड़ाई होथे। सुकमा से, अच्छा। त कब आबे राहुल? बता भाई, लाइव तो आहूँ का, त बता कब आबे लाइव। आप कहाँ से हो भाभी जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अउ बतावा तुमन कहाँ से हो? लाइव बता राहुल भाई, कब आबे लाइव? जीजा नहीं आए हे का ड्यूटी से? नहीं आए हे, नहीं तो बना लो भाभी, ओला भी टाइम लगे। नंदनी कब आऊँ बता, बता नंदनी बहन कब आही लाइव। बिल्हा उमरिया। अच्छा, ए बिलासपुर तीर के बिल्हा भैया। जब कमेंट कर देबे। नहीं नंदू, ते मस्त हस। अच्छा, वही बस मस्त हे, बाकी सब बेकार हे। राहुल को भी बात। अच्छा रुद्रनाथ भाई। 1 बजे के बाद से हमू ल बता भाई। हाँ भाई, एक लाइव में तो कतको झन जुड़ही। हमर गरीब ला कहाँ हे, हमर गरीब के कमेंट पढ़ही ना राहुल भाई। बता राहुल भाई, का कहत हे नंदनी बहन ह तेला? पता हे, रहिस ना, ओकर शादी हो गे। सही मा? का रोवत रहिस हे का प्रेम भाई हा? हे ना ओ। मोला नींद लगत हे वो दीदी। ए दे, हमन अभी खाना बनाए नहीं हन, दे ह सोए चल दिस। काय अभी ले सोवई हे दादा, अभी का बजे? अभी 8:30 तक नहीं बजे हे भाई। चुप रे, ये सब बात मत कर अब नंदनी। पता नहीं का हो गे वो, मोबाइल वगैरह सब बंद कर दिस लगथे। नहीं हस नंदनी बहन, बस ऐसी मजाक से बोल देथे तोला पनौती ऐसे कहिके। नहीं बोल, नहीं हंसते। हाँ, हाँ, हाँ। हाँ, रुक, थोड़ा सा बाद में लगाहूँ फोन। रुद्रनाथ, मोला भी आवाज आवत हे भाई, नींद हे। कतेक तुमन सोए जा, हमर भी खाना पीना नहीं बने हे, इधर सोए के पड़े हे भाई। रुका, अभी मत सोवा। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। हेलो संजीव भाई, स्वागत है लाइव में। बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ त रेखा, नहीं बहन, नहीं, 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 नहीं। तै मत सोच ना वइसना वो, तै झन बोल ना वो। हाय, हेलो, का सब्जी नहीं बताए? मैं हा, मोला पूछत हस, मैं हा बनाए, मैं हा जिमी कांदा बनाए हूँ, जिमी कांदा। तै बता का सब्जी बनाए हस? बिलासपुर पास के बिल्हा उमरिया। अच्छा, वही पूछे भाई, बिलासपुर पास के कहिके। चल बाय, मैं सोहूँ अब। ए, रुक, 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 तै सोबे ना, तो तोला ना तोर बिस्तर सुद्धा उठा के ले आबो हमन इहाँ। मत जा। कहाँ से हो दी? मैं हर बिलासपुर, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, मैं बिलासपुर से हूँ भाई। महतारी के पैसा नहीं। आकाश भाई, अब बता, सब बढ़िया बढ़िया? उमरिया चकरभाठा। हाँ। लेके आही ना। सब कोई लाइव वीडियो लाइक करा भाई, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। राहुल भाई, सहीच म जात हस का तैं हा? नंदनी बहन, तैं कहाँ चल देस? नींद लगत होही ओ बेचारा राहुल भाई ला, थक के आए होही काम करके। अच्छा, वो इहाँ रोपा लगावत रहिस हे का, वही मेर के खेत मा, वो बहरा खेत मा? तभे कहत रहे हो, देह राहुल कस दिखत हे, वही थरहा लगावत हे का, अइसे कहिके तभे थक गे होही भाई। हव। तैं कहाँ रथस अभी गोलू भाई? हेलो गोलू भाई, स्वागत हे लाइव मा। बता, सब बढ़िया बढ़िया? मैं हा रहिथव बिलासपुर मा। अब बता, तैं कहाँ से हस गोलू भाई? कमेंट, सॉरी, टीवी की आवाज कम कर। कम कर, कम कर। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मेरे लिए भेज देना दीदी सब्जी को, बहुत अच्छा सब्जी है। हाँ भाई, ठीक है, ऑनलाइन करत हँव भाई, ले लेबे, व्हाट्सअप करत हँव मोबाइल में, ठीक है। उरई कछा, उरई कछा। हेलो रानी बहन, स्वागत है लाइव में। हेलो अमित भाई, हेलो, हेलो रानी बहन, स्वागत है लाइव मा। बता बहन, सब बढ़िया बढ़िया? Like done. Hello Mukesh भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का साग बनाए हस ओ? मैं हा जिमी कांदा सब्जी बनाए हँव मुकेश भाई। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गिस? जोहार दीदी वो। हेलो आयुष भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आवाज बंद हे तोर। हाँ रुद्रनाथ भाई, फोन आ गिस तो आवाज बंद कर दिए रहे। हेलो मदन लाल जीजा, स्वागत हे गा लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? श्री राधे गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री राधे राधे, राधे राधे जीजा। अउ बता गा, सब बढ़िया बढ़िया? मनी, हेलो मनी भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय दीदी, हाय रानी। श्री राधे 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 राधे, राधे राधे भैया, राधे राधे जीजा, राधे राधे गा। हेलो अमित भाई, हेलो रानी, मिस you कहाथे। श्री राधे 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 राधे, श्री राधे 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 जीजा, राधे राधे गा। बता गा, खाना पीना हो गिस? अमित हाय कहाथे ओदे रानी हा। रे, तैं कोन गाँव रहिथस ओ साहू टूरा? मैं हा साहू भाई, मैं बिलासपुर से हँव। बता, तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। हाँ रेखा दीदी, तबीयत ठीक होगे? रानी बहन के तबीयत खराब रहिसे। राधे राधे, राधे राधे, राधे राधे भाई खूबचंद जी, राधे राधे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे। कैसे हैं आप? मैं बढ़िया हूँ भैया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? नहीं अमित, कैसे तबीयत खराब है रानी, तो डॉक्टर पास नहीं जाते? आपका खाना पीना हो गया? नहीं भाई, अभी तो खाना बनत हे, अभी नहीं बनाए हँव मैं हा, तो कहाँ से खाहूँ? हाय रानी, कहाँ से हस साहू भाई, बता ना तैं हा। चंदू बोलो, काला चंदू बोलो, ए साहू ला। एखर नाम हे चंदू। ये साहू टूरा के। सॉरी जी, लिखाए हे, तेला पढ़त हँव। बतावा ना, काखर नाम हे चंदू जी? आप मन के खाना पीना हो गए? नहीं भाई, हमर खाना पीना नहीं हे। नोनी, तैं हा कोन में रहिथस वो ससुराल? मैं हा अपन घर म रहिथँव भाई। हाय चंदू, ए साहू टूरा हा चंदू हे का? हाय चंदू भाई, अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? भाभी भैया कहाँ हे? ओ दे हे तुम्हर भैया हा। अमित, खाना पीना होगे? फ्रेंड, वाह, बेस्ट फ्रेंड। अभी तो ओह पताल चटनी बनाहूँ कहत रहिसे। भाभी जी, बिलासपुर में कहाँ से? बिलासपुर में कहाँ से हँव, ओला तो मैं नहीं बता सकूँ भाई, सिर्फ बिलासपुर बस बतात हँव। नी होहे। श्री राधे गोविंद हरे मुरारी नाथ, हे नाथ नारायण। पुनीत नारायण, पुनीत भाई, दोनों बहन खाना खाथे, खाना खाथा दोनों कोई। अच्छा है, अच्छा है। हाँ रेखा दीदी, तबीयत खराब है मोर। अच्छा। हेलो भावना बहन, अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा सब कोई। हाँ रानी बोल जी, बोलो जी। अउ बता चंदू भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस भाई तो? अउ दाल बना। मोला नहीं बुलाए खाना खाए। बुला लेवा भाई नंदनी बहन ला खाना खाए बर। ए सॉरी जी, रानी ला। हेलो, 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 हेलो मंजू बहन। सॉरी, हाँ, मैं सब कोई के कमेंट ला नहीं पढ़ पात हूँ, पढ़हूँ थोड़ा से बाद में, थोड़ा से खाना ला पसा लूँ मैं, हाँ। ओकर बाद पढ़हूँ, हाँ, कमेंट करा। भात पसावत हूँ गा मैं, हाँ। आ रानी हमर घर, भात बासी खाबो। अच्छा, भात बासी, बासी मत खवा भाई, बिचारी के तबीयत खराब हे भाई। चंदू भाई, चंदू भाई चैनल ला सब्सक्राइब कर लेवे ना। ओ छोटी के लाइव मा रहिथस, ओही हस ना? हाँ, मोर बेस्ट फ्रेंड हरे दीदी। अच्छा, रानी होता है बेस्ट फ्रेंड है, गौरी कोन है त भाई ओकर? बासी नी खाओं मैं, हाँ चंदू, बिचारी के तबीयत खराब है भाई, ओला बासी झन खवा। सीजी फोटो, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव मा सब्बो झन ला। जय श्री राम, जय श्री राम भैया। भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तोर बोले के पहली सब्सक्राइब करे हों डोकरी। ए दादा, मैं डोकरी दिखथों तोला? ओहो हो, भारी नाव देथा भाई तुमन हा। अउ बता चंदू बाबा, त तैं हा कहाँ से हस? गौरी हा अमित के वाइफ हरे होने वाली। अच्छा, सही, मैं ना बहुत कंफ्यूज में हूँ भाई। यही मन कभू बोलथे वो इसने, कभू अउ कुछ बोलथे, मोर समझ से बाहर है। मोला ठीक से बतावा, सही में गौरी अमित के शादी होने वाला है का? बतावा ना। आ रानी ला जाबो, सावन चलत हे, रानी नहीं खाय। रानी बहन, जेन जेन ला तैं नहीं खास, तेन तेन तोला खाय बर बोलत होही हा। हेलो मंजू बहन, क्या सब्जी बनाई है? मैं जिमी कांदा सब्जी बनाए हूँ मंजू बहन। अउ बता, तुम्हारा खाना पीना हो गया? खाना पीना हो गया दीदी? नहीं बहन, अभी हमारा खाना नहीं होय, अभी अच्छे ते जस्ट खाना बनिस हे। हाँ चंदू आत हवे। ए दादा, अभी ये चलत हे बहन। हाँ, बोले अमित। अमित, गौरी कहाँ है? बता भाई, गौरी कहाँ है? हाँ, वो अगले साल होही। लड्डू खाए ला जाना हे। हाव, हाव, हाव। अरे, मर गे हे कोन हम? ए दादा, रुक ना, रुक ना, गौरी आही तबे तोला बताही। क्या चीज को रानी नहीं खाता? भोले बाबा जानथे कोन कोन कोको खाथे, सही मा? ये देख चंदू, मैं नहीं खाऊं कहत हे, नहीं खाए। आप तो रानी को भी बोल रहे थे क्या? हाँ, वही खाए बर बोलत रहे कि रानी नहीं खाए कहिके। कौन गौरी? अरे यहाँ गौरी यादव है भाई, गौरी यादव। जानत होबे तहूँ ह। ये आपका फ्रेंड है क्या अमित? बेस्ट फ्रेंड है भैया। मंजू अमित मोर बेस्ट फ्रेंड हरे। हाव गा, दोनों झन बेस्ट फ्रेंड है मंजू एमन। हाँ मंजू। अमित एक ही गांव से हो क्या? बता अमित भाई, गलत मत समझ तैं। खट्टा भाजी कोन खावत हे? हम तो नहीं खात हन भाई। तुहर गांव कोन से हरे जी, बतावा ना। गांव के नाम ला तो फिलहाल मैं अभी नहीं बता सकूं भाई, बिलासपुर बस ला बतात हूँ। और लाइव ला लाइक कर लेवा, वो कमेंट करा। ले ओ खाना खाए बर बुलावत हे पापा हा, खा के आहूँ। हाँ भाई, हाँ चंदू भाई, जल्दी आबे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाई, मोर लाइव में आए बर, मोला सपोर्ट करे बर। अमित मुझे, अमित मंजू के नाम में कोई कमेंट मत। लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। हेलो मंजू। वीडियो बनाथस त जीजा तोला काही नहीं बोले का दीदी? नहीं बोला है, कुछ भी नहीं बोला है। नहीं बोला है, वो हा कुछ नहीं बोला है। इग्नोर कर रही हो ना। काला भाई, अमित भाई, तीन पनिया भाजी खाथस नहीं जी? काला बोलत हस मुकेश भाई मोला? मैं तो सब भाजी ला खाथों। हनी मंजू ला समझा। राम राम जी, राम राम राजकुमार भाई, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? राम कुमार मीना, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गइस? चुनचुनिया भाजी, सब भाजी ला खाथों मैं ह। मैं का समझाऊं अमित, का समझाए भाई, तैं तो ओला गुस्सवा देथस, भगवा देथस बिचारी ला। मोला दीदी पसंद नहीं करे, तो तैं तो ओला बोल देथस भाई, तो भाग जाथे बिचारी हा। कैसे का अमित, ऐसे का अमित, बता अमित। हेलो सुरेंद्र भाई, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हो आप जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से है? हाँ जी, आपकी दया है। मंजू, कहाँ हस मंजू? आ जाओ। हेलो भावना, हेलो हेलो। अउ बता भावना, सब बढ़िया हो? अमित, मोला हंसी लगत हे रे बहुत ज्यादा। काबर रानी बहन? तोर भाई कती हो? मोर भाई के तबीयत खराब हे बहन, तो जात हंव सोहूं कहिके चल दिस हे। आ रहिस हे, थोड़ा देर रुके रहिस हे, ओकर बाद ना तबीयत खराब हे दीदी, जात हंव सोहूं, ऐसे कहिके ना चल दिस हे। वो मोर भाई बेचारा के मजा आथे ओकर करा रानी। बिचारी ला भगवा देथस ओइसने कहिके, अउ मजा आथे कहथस। हाँ दीदी, सब बने बने। अउ तैं कैसे हस? मैं बढ़िया हंव भावना। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? ओ डर म भाग गे। तैं ओला डरवा देथस त तो ए, अमित भाई। अभी आय बेचारा वो मोर मयारू हा। राहुल के तबीयत खराब हे का दीदी? हाँ रानी बहन, राहुल भाई के ना तबीयत खराब हे, ओला सर्दी खांसी हे, तो सर्दी खांसी के साथ में बुखार भी होही ओला। मोला फुल हंसी आथे रानी। तोला फुल हंसी आथे, मैं पढ़त हंव तेखर ले तुमन हंसी आथे का? नहीं जानत हे पढ़े ला कहिके। मोला भी अमित, मोला मतलब मैं पढ़त हंव तेला हंसत हा का? हाँ, जी, अच्छा। हेलो, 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 हंसा, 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 हंसे में कुछु नहीं लगय, हंसा। ज्यादा मत हंस रे, दांत निकल जाही, पेट फूट जाही। क्या हंसी मजाक चलत हे? इकरे तीर पूछ ना भावना बहन, अमित अउ रानी से। मोला कुछ समझ में नहीं आथे, एमन ला काबर अतका हंसी आवत हे तेन हा। ए ददा, मोर राहुल ला का होगे वो? ए ददा, तोर राहुल के तबीयत खराब हे रे बेंदरी, नहीं तो तोला हंसी आवत हे। कौन से गांव से हो आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हो कश्यप भैया? बता देबे, पूछत रिहिस कहिके। आही त। अच्छा, तहूँ रुक ना, तहीं ह बताबे, तहीं पूछबे ओला। रानी राहुल तोर कोन हरे? बता रानी कोन हरे? अजय, हेलो अजय भाई, स्वागत हे लाइव म। हेलो जी, हेलो हेलो, बतावा सब बढ़िया बढ़िया? रानी हो भावना, लड़ाई शुरू करो। हाँ, तहाँ फेर अमित भाई ह हंसही, पेट फुलो फुलो के हंसही ना अमित भाई। अरे, कहाथे ओदे। बरी अउ रेखा के, हाँ, बरी अउ रेखा के भाई। हव, हमर भाई ये हा। मैं किसी से लड़ाई नहीं करूँ यार, कहथे दे। मत कर बहन, ऐसे भी लड़ाई करना अच्छी बात नहीं है। हेलो अजय भाई, हेलो। वो बता भाई, सब बढ़िया बढ़िया? कि इंस्टाग्राम आईडी नहीं मिला। अच्छा, इंस्टाग्राम आईडी नहीं मिलिस त देख, यूट्यूब चैनल हे ना, मतलब आईडी हे, वहीच में लिंक डले हे भाई, देखबे। शिवरीनारायण से, अच्छा, बढ़िया जगह से हे भैया आप मन। आप बताओ, सब बढ़िया बढ़िया भैया, खाना पीना हो गिस? आही वो निपोर हा। अमित चल मती हूँ, का करी तोला मैं। काय कहत हस रानी बहन? त कइसे निपोर कहत हे? तोर गाँव कोन सा हरे? बता ना, सारी साल हरे का? नो हे भाई, सारी साल तैं तो बोलत रहे, मैं जानथंव तुमन कोन सा गाँव के, अइसे कहत रहे, तो बता ना कोन सा गाँव के ना, हमन सारी साल के नो हन भाई। रानी कोन हरे राहुल ह तोर अउ का लगथे? बता दे रानी कोन हे वो भाई, वो रानी के भी, रानी अउ राहुल नाम मैच खात हे ना, ओकर छोटे बहिनी हे उहू हा। आत हो दम हे ता बता। काला कहत हस भाई? भावना जादा नी बोलत हस, तोला नी लगत हे का जादा बोलत हस? देखा दादा, लड़ाई मत होवा। दोनों कोई ला मुँह ले बोलत हस अउ? अच्छा, ओ मन ला। अमित, एला बता दे, राहुल कोन हरे? बता दे अमित भाई, तहीं बता दे। आपकी इंस्टाग्राम आईडी है? जी हाँ भाई, मोर इंस्टाग्राम आईडी हे, यूट्यूब के ना आईडी, वही जगह लिंक डले हे दे। चुप टूरी तेहा, बने पूछत हंव त अउ मोला ही। ले रानी बता दे, वो कोन हे, वो पूछत हे तेला बता दे। श्री राधे राधे, श्री राधे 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 जीजा, राधे राधे गा। दादा, अमित भाई ते काबर अइसना बोलत हस? नो हा बहिनी, ए राहुल, ए अमित भाई जबरदस्ती के बोलत हे वो, रानी के नो हा वो। किरण साहू, हेलो हेलो, स्वागत हे जी लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हर टाइम मजाक कर, मस्ती करने वाले एक अच्छा से दोस्त हरे। हाँ, ए दारी रानी सही बोलत हे बहन। हेलो रेखा जी, हेलो हेलो, बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? आप कभी आए हो शिवरी नारायण घूमने के लिए? नहीं भाई, मैं कभू नहीं गई हूँ शिवरी नारायण। अमित भाई देख तो, रानी बहन तोला का बोलत हे, यूट्यूब से नहीं हो रही है। अच्छा, मोर इंस्टाग्राम के आईडी है सीजी रेखा साहू। सही में का? हाँ बहन, रानी बोलिस ना, तेन बात सही है। मैं तो बोले हस। तुमन ना लड़ाई होवा चला, लाइव में लड़ाई हो जावा दोनों के दोनों। अउ ना दोनों कोई के बीच में ना अमित भाई ला रख ले हा, ताकि दोनों कोई ना ओला मारे ला पाहा, ठीक है। अउ मोर बर गुस्सा होथस अमित, मोला हंसी आथे बोल, बहुत ज्यादा। मोला हंसी आथे, मोला हंसी नहीं आथे, मोला हंसी आवत हे। कौन गांव के हरस? सूरज यादव, मैं हर हूँ अपन गांव से, मैं बिलासपुर से हूँ भाई। अमित, अच्छा भावना, तोर दिल टूट गे का? वो भावना के बिचारी के दिल काबर टूटही? नहीं तो ए दे गौरी आगे, गौरी आगे, गौरी बहिनी देख तो दे लड़ाई करवावत हे अमित भाई ह वो। हेलो गौरी, स्वागत है लाइव में। बता गौरी, सब बढ़िया बढ़िया? गौरी बहन मैसेज काबर, भावना बहन काबर मैसेज डिलीट करत हस? गुस्सा हो मोला। गुस्सा होय ला नी पड़े भावना, काहे गुस्सवात ह बहिनी बिचारी ला? का चलत वो? कुछ नहीं बहन, लड़ाई चलत हे दिखर तुहर मन के। चप्पल फेंक के, फूल फेंक के स्वागत है गौरी बहन तोरो, मोर लाइव में फूल फेंक के स्वागत है। अउ बता, राधे राधे। अउ बता गौरी बहनी, सब बढ़िया हो? मिनी मानी मनी, हेलो भाई मनी, कहाँ खाना हो गया भाभी? नहीं भाई, हमार खाना नहीं हो हे। सभी का कमेंट पढ़ लिया करो। पढ़त हूँ भाई सबके कमेंट ला। नंदनी दीदी बता राहुल मोर कोन हरे? बता बहिनी कोन हे वो, एमन राहुल के नाम से लड़ाई होवत वो। नंदनी दीदी जय जोहार। नंदनी बहन, चंद्र प्रकाश भैया जय जोहार बोलत हे। चंद्र ओए, कुछु नहीं। का के गोली गा? दादा, मैं डॉक्टर नो हंव गा। वो पूछ ले, ओकरे तीर होही त। चलो बाय। रुक ना भावना, रुक ना, रुक ना, रुक ना भावना, मत जा ना वो, रुक ना। वाह रे रानी। अरे, इकर बिकट टाइम के लड़ाई चलत हे बहिनी। अरे गौरी कहत हे, देख तो, जय जोहार, जय जोहार। कहत हे भाई तोला नंदनी बहन जय जोहार बोल दिस। भाग रे रानी टूरी। हाय गौरी, नहीं तो 8 लात मारहूँ तोला। काला मारत हस ओ? एमन 4 लात के बात होत रहिसे, तैं 8 लात सीधा जस्ट डबल। नंदनी दीदी, आपका खाना पीना हो गया? बता नंदनी बहन, तोर खाना पीना हो गिस का? अउ बता भाई, तोर खाना पीना हो गिस? कहाँ भागहूँ वो गौरी? मत भागा भाई, कोनो भावना बिचारी ओदे चल दिस। का करत बानी वो गौरी? बता गौरी, का करत हस? नंदनी बहन पूछत हे। हाँ, हो गए ये सब। कब के का सब्जी खाए हस नंदनी बहन? नंदनी दीदी और गौरी खा बोज के आए हे लाइव मा। हाँ, वो दोनों कोई का का सब्जी खाए हस गौरी बहन? ते खाना खा लिए हस? हेलो नंदनी दीदी, लेटी हूँ दीदी। खाना खा ली हस गौरी? कैसे गौरी, 5 लाख देहूँ मैं? हाँ, ए दादा, वो तो 8 कहथे बहनी, तोरो ले ज्यादा वो। राजकुमार भाई, हेलो, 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 हेलो। नंदनी दीदी और मेरा मुलाकात हो ही जाता है। सही बात है नंदनी दीदी, सही मा। मोर लाइव मा ते हा नया नया आए हच का भैया? नई खाए हो, मोर सिर दर्द करत हे बहुत हे रानी। तो गोली वोली नहीं खा लेते बहन? राधे राधे दीदी। हेलो, हेलो ज्योति बहन, स्वागत है लाइव मा। बता बहन, सब बढ़िया? नंदनी दीदी तो लाइव में आ। तो कैसे बंद कर दे वो? ए नंदनी बहन, दीदी कोन लाइव चालू करथे त बंद कर देथे। चले नहीं, बंद हो जाथे वो, तभे बंद कर देथस। बंद नहीं करूँ मैं। कैसी हैं आप? हमन ठीक हन बहन, आप बताते हैं, बढ़िया है ज्योति बहन। अच्छा नंदनी दीदी, नहीं खाबो दवाई, मोला अच्छा नहीं लागे। महू ला अच्छा नहीं लागे वो, उसने दवाई खवाई है। हाय ज्योति सिस्टर, ज्योति बहन, नंदनी बहन हाय बोलत तोला। नैतिक, हेलो नैतिक भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय हेलो, अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? गौरी चल खा ले, खा ले बहन, तबे ठीक लगही। अमित कहाँ भाग गए? पता नहीं अमित भाई कहाँ भाग गए। चा जल्दी, का हो गए वो, तबीयत खराब हो बेचारी के। नहीं खाओ दवाई, खा लेबे बहनी, खा लेबे, तब तक तबीयत ठीक होही, तब तो हमला सपोर्ट करबे तैं। हाँ, समझ नहीं आत हे। तोरा लाइव में चाहूँ, अच्छा। हेलो सुरेंद्र भाई, स्वागत है लाइव में। नमस्ते, नमस्ते भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तो ददरे, कतका जन के कमेंट आ गए, मैं पढ़ेच नहीं रहे। हेलो एम आर भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? दीदी भांची कहाँ है? तोर भांची है, काय करत है जी? एकर भांची है, वो है, पता नहीं का करत है भाई, वो साइड हेवय, अपन पापा के हेवय। रेखा दीदी, अपन दोस्त मन ला लेके आहूँ। हाव, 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 ठीक है, ठीक है। अउ बताए एम आर भाई, सब बढ़िया बढ़िया? भाभी जी, आप कितने कितने टाइम लाइव आते हो? मैं हा दोपहर को 1 बजे के बाद आथंव भाई, अगर मोला पूछत होबे त 1 बजे के बाद ही लाइव चालू करथंव, अउ अतका टाइम वही 7 बजे, वही टाइम में रहा मैं, हाँ, 7 बजे, 6 बजे, 7 बजे, 8 बजे, इसे मैं चालू कर लेथंव। अतना टाइम के कंफर्म नहीं रहे ना, लेकिन लाइव आना मोर। दीदी भांची कहाँ है? तोर भांची है, टीवी देखत हे का भाई? कौन है वो तोर पीछे में? भैया हरे का? हाव भैया है, हाय हेलो कहे आरे से। दीदी भांची कहाँ है? वो देखो टीवी देखत हे भाई। हेलो दीदी, हेलो भाई, हेलो, हेलो, हेलो अमित, हेलो। कैसे, कहाँ भाग गए रहे? सबको तो ले याद करत इसे। खाने में क्या बनाए हैं भाभी जी? मैं बनाए हूँ जिमी कांदा सब्जी भाई और दाल। हो, अब बताए हमार भाई, खाना पीना हो गया, का सब्जी खाया आज? कहाँ भाग गे रहे टूरा, कहाँ भाग गे रहे भाई, बता दे। गौरी आज फुल गाली सुनाही। ऐसे ही रन। भैया ला अभी लाइव में देखाओ, वो हर लाइव में नहीं आ कहिथे बहनी, वो अपन शकल नहीं देखाओ भी कहिथे। हेलो, हेलो राजकुमार भाई, हेलो। देखबे ना, चला भाई, सब कोई देखबो। नहीं अमित, मत देबे गाली रे, मत देबे भाई, एमन सब लड़वावा, लड़ाई हो जाहा फेर, मैं नहीं जानम। गौरी ला कतका बात पढ़े हच। का कहत हच एम आर भाई? कतका बार पढ़े हस कहत हस, का कहत हस? ए गाली मत देबे ते। मत देहा दादा, कोनो कोनो ला गाली मत देहा। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सब कोई नया हो, हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेहा, सब्बो कोई कमेंट करा। टूरी मैं जात हूँ, काबर जात हस भाई, रुक ना, दिखा ना। ओ नहीं, हम सामने में कहिथे त मैं का करम बहन? एम आर भाई, काबर जात हस, रुक ना। रोवन दे, काबर रोवाबे भाई, मत रोवा बिचारी ला। हाँ, अमित गाली देबे मोला, आठ लात मारहूँ बोलिस हे, गाली देबे रे। मत देबे भाई, वो चार लात देहूँ कइसे, पाँच कइसे जी? हेलो अमन भाई, ये रेखा दीदी, ये रेखा दीदी, अमित दीदी गौरी ला आज। ए, मत देबे भाई, मत देबे, मत देबे, बिचारी कुछू नहीं कहे हे भाई। गुड नाइट जी, गुड नाइट भैया, इतना जल्दी गुड नाइट। Hello, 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 अमन भाई, हेलो। अमित मोर बेस्ट फ्रेंड हरच ना। मोर कमेंट ला पढ़बे नहीं करच। कैसे नहीं पढ़त हँव भाई? कतका बार पूछे हस, भांची कहाँ है, भांची कहाँ है, भांची कहाँ है, सब ला पढ़े हँव। अउ का बोलथे, फिर ओकर बाद फिर कमेंट करे हस, तेनो ला पढ़े हँव। अउ देख, अभी भी पढ़त हँव। Hello, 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 live video like करा भाई अउ कमेंट करा। त गौरी ला गाली देहे, मोला आठ लात मारहूँ बोलिस हे गौरी। हाँ, हाँ, तहूँ तो बोले हवस। भाई, क्या कर रही हो? कुछ नहीं करत हँव भाई मैं, हाँ भाई के बात करत हँव अपन से। अउ बतावा तुमन काय काय करत हा? हाँ रे, हव रानी, ये जावा ना, जाना तो फिर रानी गौरी बताही तुमन ला। जाना खाना दे जीजा ला, हो अभी नहीं खाऊँ कहत हे बहन, बाद में खाऊँ कहत हे, लाइव बंद करूँ ना, ओकर बाद फिर खाबो। हेलो चंदू भाई, खाना खा लिए? का सब्जी खाए चंदू भाई? तैं टेंशन या मत। आज हेलो कौशिक भैया, जय सिया राम, जय सिया राम भैया। बता भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले भैया। हेलो मिस रानी, रानी तोला चंदू भाई ह हेलो कहत हे, हेलो हेलो। तैं चुप तो हो रेखा दीदी थोड़किन। हाँ बहनी, तैं अभी बात करा, मैं तुम्हारे बीच में अब मैं नहीं बोला, ठीक? तुम्हारे कमेंट ला पढ़बे नहीं करूँ, ठीक है? तुम कमेंट करा। भारी टेंशन में रहिथस का बहनी तेहा? हाँ वो, ये तो दा, मैं टेंशन में नहीं है भाई, मोर सिर दर्द देवत हे आज। मैं नहीं रहा टेंशन में, नहीं हाँ मैं टेंशन में। हाय चंदू कहत हे ये। कौशिक भैया राम राम गा, भैया राम राम कथे गा, जय सिया राम बहन। हेलो हेलो भाई हेलो। ए दे मार भाई ल अत्ती हंसी आवत हे, काबर अतका हंसी आवत हे भाई, बता तो। पढ़बे ना वो रेखा दीदी। हाँ ठीक है पढ़ूँ, लेकिन कुछ नहीं बोलूँ, ठीक है पढ़ूँ बस। चला होवा लड़ाई। हाँ, अच्छा भाई। अमित गौरी ला आज निपटा देबे रे। गौरी दे। दादा, ए मार भाई, कत्तेक हाँसत हस, काय मिल गे तोला? नाश्ता करे होही जीजा हा, का पता, लेकिन अब तो 9 बज गे हव, खाना खाबो अब। मोला सब पता हे। कौशिक भैया मोला भुला गे गा। हाँ कौशिक भैया भुला गे, नहीं बहन कहते बहन। कोई गाना सुनाने वाला है कोई? रानी बहन सुनाही गाना। रानी ला बोल ना भाई, मोला गाना गाय ल नहीं आवे भाई, चंदू भाई। अमित कैसे, कब खाबे? बता भाई, खाना कब खाबे? मोर बेस्ट फ्रेंड हे दाई, अमित भाई के अति चिंता करथे हा। चल दीदी, जात हूँ खाना। हाँ, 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 अमित भाई, ठीक है। ऐसा हो नहीं सकता कि कौशिक भैया अपने बहन को भूल नहीं सकता, हन भैया? आज काबर हंसत हस, एखर सेती हंसी आवत हे। हाँ भाई, मोला ना अति हंसी आवत हे, हंस हंस के ना दे दे मेरा पिरावत हे। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। ओ दे सुना दिस चंदू भाई गाना। अभी जात हूँ, रुक ना भाई, थोकन रुक, फिर जाबे। हंस, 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 ए मार भाई, अउ बता, खाना पीना होगे तोर? रानी, अच्छा कौशिक भैया। हाँ रानी, लुकाहूँ। लुका भाई, लुका, लुका, लुका। का सब्जी खाए चंदू भाई, बता ना। तैं भी खा लेबे। रानी ला बोलत हस का भाई? हव, चंदू कहत हे। हव, अमित खाहूँ। दिल खुश हो गे चंदू भाई के गाना सुन के, रानी बहन गाना सुनाइस। खाना खा दीदी। हव, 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 हव। एक आए के भाई गौरी, दुकालू यादव, हाय बेस्ट सॉन्ग रानी बहन, बेस्ट सॉन्ग कहत हे। हव दीदी, अपने रानी म मुनगा भाजी दाल, अच्छा, मुनगा भाजी, बढ़िया है, बढ़िया है। मुनगा भाजी ला खाथस चंदू कहत हे। कैसे लगिस भाई मुनगा भाजी हा? शायरी वाले सोच समझ के शायरी बोलना। छोटी, हेलो छोटी, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय, हेलो, बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? ओला में ओला मैं टेक नहीं करें, लेकिन घर म बनाथे त खा लेथों कहत हे, तो कैसे लगथे बता? सही बोल रहे हो कौशिक भैया। कौशिक भैया कभू गलत बोलबेच नहीं करे। आज लाजवाब लगथे, ते कभी नी खाए हस का? का मैं खाहूँ नहीं भाई, हमर गली में मुनगे मुनगा हे पूरा। कतका मुनगा भाजी देखबे मोर ब्लॉग वीडियो ला, कितना मुनगा पेड़ हे। हाँ दीदी, कहाँ से हो दीदी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ, बता ते कहाँ से हच? खिलाबे तब तो खाहूँ चंदू। अच्छा, रानी ला बोलत रहे भाई, बने लगथे वो तोला तो। काबर कि कौशिक भैया हमर वकील हरे। हाँ, वकील साहब ए। हव, हव, हव जी, भुला गे रहेन वकील भैया ला। रायपुर से। अच्छा बता, खाना पीना हो गिस? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। का सब्जी खाए छोटी? मोर करत वीडियो देखे के टाइम नी रहय। अच्छा, का काम करथस त चंदू भाई? दाल, अच्छा। चैनल ला मोर गाँव। हमर घर चरोटा भाजी अउ दाल हरे दीदी। वाह, मस्त सब्जी हरे चरोटा भाजी। नाइस सॉन्ग रानी। चंदू भाई तोरे बर गाना सुनाथे। चंदू भाई बता ना, का काम करथस तेहा? हाँ वो नंदनी दीदी, बता बता नंदनी बहन। दिल खुश कर देस रानी। चंदू भाई के दिल खुश हो गए। ये दादा, हमर सगा के स्वागत करो रेखा बहन। ओकर स्वागत दो बार हो गए भाई, ये तीसरा बार है। फूल फेंक के स्वागत है नंदनी बहन। चंदू मोर देख रेख के काम करथे वो, पूछ ले। हाँ चंदू भाई, ठेकेदारी करथंव घर बनाए। अच्छा, तभे कहथे मोर देख रेख करथे कहिके। ये क्या बना रही हो? हाँ, मैं दाल मथत रहे हूँ, दाल। हाँ रानी, सही बोले। कते आय चंदू? वो ए दे, का बोलथे, साहू टूरा हे ना, वही ह चंदू ए। कौशिक भैया ए आथे जाथे, अब स्वागत कैसे कर गा? हव, तीन बार देख, है ना। किरण साहू, हेलो किरण, स्वागत है लाइव मा। बतावा है सब बढ़िया बढ़िया। क्या सब्जी है? हमारे यहाँ जिमी कांदा अउ दाल। अउ बतावा तुम्हारे घर का का सब्जी है, खाना पीना हो गिस? क्या कब नहीं बोले चंदू, तोला तो पता है। हेलो पवन भैया, राधे राधे जी, राधे राधे भैया, राधे राधे। लाइव वीडियो लाइक कर ले भैया। तोला तो महीं बताए हँव रेखा। हाव, हाव, वो हाव, तहीं बताए हस। त का पूछे हस, मोर समझ में नहीं आइस हे। ए मार भाई, सबेच नाम के ह तोरे, तोर गर्लफ्रेंड के नाम हे भाई। हव रानी। लाइव वीडियो लाइक करा भाई, बिलासपुर वाले भाटापारा रेलवे। तैं बिलासपुर से हस भाई? चंदू भाई, चंदू भाई। ए दादा, नंदनी में। देव कुमार साहू, हेलो देव भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अच्छा जाबे त चंदू, बता भाई, कैसे रानी सगा हमर संग अच्छा से बात नहीं करा? बतावा भाई, काबर चार झन हे रेखा दीदी, दादा मार खाबे तैं ह, ए मार भाई। क्या सब्जी है जी? हमारे यहाँ दाल और जिमी कांदा है भाई। कौशिक भैया खाना खाएगा? बता भैया, खाना खाएगा? नहीं, नहीं, कांकेर से हरों। अच्छा, मैं बिलासपुर से आज कहते हैं भाई, तोला मैं, हाँ, चंदू भाई। तैं रिप्लाई नहीं देस कौशिक भैया। ओ दे, कौन ह नी करे दादा? कौशिक भैया, हाँ कौशिक भैया, बता त काला बोले, रानी बहन ला बोलिस का, रानी ला, तुम तोला। हम लोग आ रहे हैं आपके घर जी। हाव, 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 ठीक है, आवा, आवा, जल्दी आवा। एक झन के नाम काजल हे। अब एक झन के अउ नाम बता देता भाई। हाँ, सब बढ़िया है। अच्छा, बतावा, खाना पीना हो गिस? का सब्जी खाए हा? मैं तो सब, हाँ। अब कौशिक भैया ला बता बहन। चंदू, बता, सब बने बने? बता भाई, सब बने बने? आप लोग कैसे हो? हमन सब बढ़िया हन भाई, अउ बता तैं कैसे हस? हेलो अमन भाई, स्वागत है लाइव में। हाय सीजी वाली भाभी, हाय भाई हाय। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस? हाँ बहन, खाना खा लिए। का सब्जी खाए हस भैया? कौशिक भैया, मैं सबसे बात करथों गा। सब्बो कोई सबसे बात करथे भाई। 10 झन में का ए मार भाई, बता दे। अमन, हेलो दोस्त, मिस you. Kaushik भैया का सब्जी गा? बता गा कौशिक भैया, का सब्जी हे गा? रानी गांव तीर के हरों वो। सही बता ना चंदू भाई, तैं कहाँ के हरस? कांकेर के हरस कि कहाँ के हरस? आपकी एक मिस हाँ गौरी, कहाँ चल दे रहे वो? जय हो भागा बाई, ये दाई बिचारी बहिनी ल भागा बाई कहिथे मन। चंदू थोड़ा देर में आहूँ। हेलो गौरी, हेलो, हेलो, हेलो दीदी। अच्छा कौशिक भैया कहत हे रानी हा, रानी ला पूछ ले रेखा, बता ना रानी हा, साहू, या चंदू भाई कहाँ के तेला। दादा कहथे नंदनी बहन, राधे राधे, राधे राधे गौरी बहन। अब बता गौरी बहन, कहाँ चल दे रहे? मोर गांव पास के हरे चंदू हा दीदी। अच्छा, दोनों कोई कांकेर कांकेर के आ, मतलब वही मेर के। श्री राधे, श्री राधे, राधे राधे, राधे राधे जीजा, राधे राधे गा। हाय गौरी, ए वो मोला अच्छा नी लगत हे वो। हाँ बहिनी, तोर तबीयत ठीक नहीं है, हमन गोली खा लेबे कहथन त तैं नहीं खाऊं कहथस, सुई लगवा लेबे त ठीक। गौरी, अमित तोला आज गाली देही। बिचारी के एक तो तबीयत ठीक नहीं है, बिचारी ला एकदम परेशान करके रखे है वो। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम जीजा। Thank you गा सपोर्टिंग कमेंट के लिए। अच्छा, तभे रानी ला जानथे हव, एके गांव तीर के त। काबर गाली देही? अरे, इखर लड़ाई चलत हे बहिनी, का बताबे वो। नंदनी दीदी, भागा बाई काबर बोलथे तोला? बता नंदनी बहन, तोला भागा बाई काबर बोलथे? अउ प्रेम भैया नाम दिए हे एला भागा बाई कहिके। खाना होगे सगा भाग गे का? बता कौशिक भैया। हाँ नंदनी दीदी, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम जीजा। हमर सगा भाग गे का? का पता बहन। गौरी की। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव में। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? प्रणाम दीदी। अउ बता रोशन भाई, खाना पीना होगिस? गौरी के लाल लाला हो। चंदू भाई, श्री सीता हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, महाभजन गोविंद हरे। लो सो जाओ मैडम, हमन अभी नहीं सोन भाई, तबीयत खराब रहिसे कल के मोर, आज 5 बजे। अच्छा, तो अब ठीक लगिस भाई, अमन भाई? का सब्जी खाए हव? हमन जिमी कांदा दाल बनाए हन भाई, लेकिन अभी खाना नहीं खाए हन। नी वो गाँव के मत ले रानी के नाम रेखा दीदी। काबर भाई, तोर तबीयत ला तोर तबीयत ला भी देख रानी, सब कोई के तबीयत खराब हे गा, अभी मौसमे चलत हे वइसने। गुड़िया ने बनाया था आज। अच्छा, ये दे आ गिस कौशिक भैया। नंदनी पाँव परत हो, कहत हे रोशन भाई हे नंदनी बहन। हेलो भूपेंद्र, नंदनी बहन, ये दे भूपेंद्र भैया आ गिस ना, एकरे बारे में बात करत रहे हंव, ये दे आ गिस देख। हेलो, हेलो भूपेंद्र भैया, स्वागत है लाइव में। बता गा, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन, thank you भैया। अमन खाना खाए का दोस्त, बता अमन भाई, खाना पीना खाए हस कि नहीं? हॉस्पिटल में मोबाइल देख रहिस। अच्छा, तभे कमेंट नहीं कर पात रहे भाई। अब ठीक लगिस कि नहीं अमन भाई? कैसे हो आप सिस्टर? मैं बढ़िया हाँ भूपेंद्र भाई, अउ बताते हैं सब बढ़िया बढ़िया? भूपेंद्र, हाँ हाँ, आई हरे भैया। आगे यही बोलत रहे का? हाँ, वही भैया के बात करत रहे मैं। हाँ, शीतल दीदी क्या कर रहे हैं? वो ह पता नहीं भाई, अपर रूम में है, मैं अपर रूम में हूँ, पता नहीं का करत है, नहीं जानों मैं। हाँ हाँ, हाँ। ते आज के खाना अउ तेहा भूपेंद्र कमेंट करा, कमेंट करा भाई, का सब्जी खाए हस रानी, बता रानी। दूसर के नाम खुशबू हे रेखा दीदी। दादा रे खुशबू, काजल, खुशबू, रानी, या कतका का नाम हे भाई। खाहूँ ना चंदू थोड़ा देर में, ओदे थोड़ा देर में खाहूँ कहत हे। मोला सर्दी हे रेखा। अच्छा, तोरो तबीयत अभी तक से ठीक नहीं होए राय नंदनी बहन? हाँ, अमन, हाँ, वो वही तो बोलत हूँ। आगे, आगे, हो। पानी पियो सगा, सर्दी गायब। आजकल के सर्दी ह बिना सुई लगे बिना नहीं भागा भाई। दवाई ले लो, ले ले वो नंदनी दीदी। ते कहाँ का साग रांधे डोकरी दाई रेखा? मोला डोकरी दाई कहता भाई, मैं हा जिमी कांदा साग रांधे हूँ भाई। मैं ठीक हूँ भूपेंद्र, मैं ठीक हूँ सिस्टर। अब बता भूपेंद्र भैया, खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस? कौशिक भैया कब आथस गा हमर घर घूमे ला? बता कौशिक भैया कब जात हस गा? आज्ञा देना रेखा बहन। हाँ भैया ले ठीक हे। नंदनी कौन है सिस्टर? ए हमर लाइव में आथे भैया, जब से ना तैं मतलब कभी कभी आए ला चालू नहीं करे हस, तब से फिर ए मन आइस हे ना, फिर ए मन सपोर्ट करत गइन हे मोला। तो ओ समय से अब तक सपोर्ट करथे ना, तो आज बताए हूँ कि मतलब कि तुम्हर आए के पहली ना भैया रहिस हे ऐसे करके तुम्हर बारे में बताए हूँ ना, तो पूछत हे तोला। ए हरे बहन हे, छोटे छोटे हे हमर से। आप सभी को शुभ रात्रि, शुभ रात्रि कौशिक भैया। आज पूजा महंत लाइव में नहीं आहे का? पता नहीं भाई, मैं तो नहीं जाना। दोपहर को भी मैं घर में नहीं रहे हूँ ना, तो मैं नहीं जाना। और अभी भी नहीं आहे, शायद नोटिफिकेशन तो नहीं आहे कि आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। और बता तैं कहाँ से हच? अच्छा माँ। मैं हूँ नंदनी, ये दे नंदनी यही हरे। सबके नाम सुन के मुंह में आगे पानी। कैसे चंदू भाई? दूसर के नाम खुशबू हे रेखा दीदी। खुशबू, खुशबू, का जान खुशबू हे भाई? खुशबू, खुशबू, खुशबू फैला दिस भाई मोर लाइव में पूरा। कौशिक भैया रुक ना गा, रुक कौशिक भैया मत जा गा, थोकन अउ रुक जा। 10, 15, 15-20 मिनट अउ रुक जा भाई, 15 मिनट अउ रुक जा। ले ठीक रेखा, अब जात हूँ, रुक ना नंदनी बहन, थोड़ा से फिर मैं भी बंद करूँ। खाना हो गया सिस्टर। अच्छा, का सब्जी खाए भूपेंद्र भाई तेहा? चक्कर लगत रिहिस, हाथ पैर कर देत रिहिस। अउ अति अति टाइम म खाना खात रहे हमन भाई, तेहा दिन भर, दिन भर ट्रैक्टर, खेत मत आहूँ, खेत मत आहूँ, ज्यादा काम झन करे कर, अपन खाना पीना के भी ध्यान रखे कर। अति काम करथस तैं हम, तभे तबीयत खराब होइस होही। अब ठीक लगिस कि नहीं अमन भाई? अच्छा, हेलो यादव भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया जी सर। हेलो भाई, हेलो हेलो। अच्छा सिस्टर जी, हाँ भूपेंद्र भैया, बता ना का सब्जी खाए हस? हाँ चंदू भाई, का कहत? खाना होगे जी? हाँ, नहीं नहीं नहीं, हमर खाना नहीं होए हे भाई अभी। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, सब कोई नया हो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। कौन से जिला रानी बहन? कांकेर जिला के हे। शीतल दीदी कहाँ है? शीतल दीदी अपन रूम में है भाई। मिस you रानी कहत हे भाई चंदू भाई ह तो। कांकेर, कांकेर से हे रानी, कांकेर से। का करथस अमन दिन भर बे? दिन भर ट्रैक्टर चलाथे बहन, तभे तो ये अभी बिस्तर में लेटे होही ना भाई। हेलो गौरी बहन, हेलो, हेलो, हेलो। मिस you तो चंदू कहत हे। इंस्टा में दिन भर ऑनलाइन, तो तबीयत ठीक नहीं है तो सोए सोए इंस्टा में ऑनलाइन रहत होही ना भाई। आपका गांव कौन सा है? मैं बिलासपुर से हूँ भाई, बतात हूँ ना कब से बिलासपुर, बिलासपुर कहिके। आहूँ रानी बहन बस्तर जाहूँ तब। अच्छा रानी, भाई ह, कौशिक भैया हर जाही रानी घर। बाय रानी, गुड नाइट। रुक ना नंदनी, रुक ना। प्रियांशु कैसे हैं सिस्टर? ओह बढ़िया है भैया, अउ ना स्कूल जाथे अब। प्रियांशु ह स्कूल जाथे। कुछ बोल दीदी। का बोलंव यादव भाई, बता तैं हा, खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस? हेलो दीदी, फिर आ गेंव। बने करे गौरी बहन, गोली वा खाए हस कि नहीं, खाना खाए हस कि नहीं, तेला बता तैं हा। खुशबू। खुशबू नो हरे, वो चंदू हरे। त मैं कहाँ खुशबू बोले हंव, ओ भाई ह, एमआर भाई ना खुशबू खुशबू बोलत रहिसे, ओला बोले हंव खुशबू कहिके, एला तो चंदूच भाई बोलत हंव। जीजा ला एक बार दिखाना दूर से। ब्लॉग वीडियो देख बहन, वो पूजा करे हन ना, वो दिन नाग पंचमी के दिन, तो ब्लॉग वीडियो डाले हे, वही में देख डरबे, वही में हेवय ओहा। नंदनी के नाम मत ले रेखा दीदी। रुक ना, वो नंदनी कहत हे, त मैं काखर काखर नाम मत लेंव भाई, बता। एक झन अउ रहिस, सांप काट दे रहिस, हॉस्पिटल में रहिस हे भाई। खाना होगे दीदी? नहीं होए भाई अभी हमर खाना। अउ बता, तोर खाना हो गिस कि नहीं? नंदनी के नाम मत ले रेखा दीदी। हव भाई हव, नहीं लंव, ठीक है, अब बहन बोलहूँ ओला। मैं आज रायपुर आए हूँ। अच्छा रोशन भाई, नरसिम्हा मूवी देखे बर। दादा, ओतका दूर रायपुर गे हस भाई? अमन, तोला का हो गे हे रे? बता अमन भाई, तोला का हो गे हे? फेर नहीं मोर नाम लेथे। हाँ भाई, मैं तोर गर्लफ्रेंड के नाम नहीं लंव, मैं तो अपन बहन नंदनी के नाम लेथंव। ठीक लगत हे अब। का हो गे रहिसे? हाँ, चक्कर आत रहिसे, हाथ पैर अकड़त रहिसे कहिके बताइस हे। अरे रानी, मोर अमित नहीं आहे का? बता रानी, अमित आहे कि नहीं? सब बढ़िया दीदी। अच्छा, रायता, वाह, बढ़िया सब्जी खाए हस भूपेंद्र भाई। नहीं गौरी, तबीयत खराब रहिस रानी। ठीक करे सिस्टर। हाँ भाई, टेक केयर सिस्टर। हाँ भाई, हाँ, हाँ। ठीक है जी। चंदू जा, चंदू भाई जा तो कहीं बोलत हे का? हेलो मंजू, हाय, कैसे भाग गे रे मंजू, कहाँ चल दे रे वो? Nice to meet you. बहुत बहुत धन्यवाद भैया लाइव में आए बर। Good night, good night. अच्छा टूरी कहत हे, मैं देर हे गौरी बाय ना। बाय बाय। जा ना वो खाना दे, खाना खवैया गेम खेलत हे तो मैं काला खाना देहूँ बता। वो गेम खेले ला भुला गे अभी। गुड नाइट, सब कोई ला गुड नाइट कहत हे भाई, मोर भैया हव रे। कौशिक भैया, तैं भी जात हस का? सब कोई जावत ह। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। थोड़ा देर, 10 मिनट अउ रुक कौशिक भैया, 10 मिनट अउ रुक, त फेर जाबे, अभी मत जा। मैं यहाँ से चल दूहूँ त मोर नहीं हे रानी। 10 मिनट अउ रुका भाई, सब कोई 10 मिनट, मात्र 10 मिनट, त फेर जाहा, अभी मत जावा। ए मार भाई, ये का भेजत हस भाई? कौशिक भैया, कहाँ जात हस गा? बता कौशिक भैया, कहाँ जावत हस? हाँ रानी, कहते थे, क्या कर रहे हो? कुछ नहीं करत हन मंजू बहन, अउ बता तैं खाना खा लिए? अउ चंदू कहत होगे। हाँ अमन, नहीं खाए हों, कुछ खाए के मन नहीं करत हे दीदी। फिर भी बहन रोटी खा लेबे तैं, हाँ रोटी खा लेबे और फिर दवाई खा लेबे ना, तबीयत ठीक लगही। अभी ना बहुत ज़्यादा तबीयत खराब होवत हे सब कोई के, तो ना अपन तबीयत के ध्यान रख बहन, ख्याल रखबे अपन, ठीक है। जबलपुर जाऊंगा बहन सुबह। अच्छा, 10 मिनट अउ रुक ना भाई, अब 9 मिनट अउ रुक, ओकर बाद फिर जाहा। हेलो भाभी जी, हेलो शिवम भाई, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करा सब कोई। हेलो, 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 हेलो। रानी तोर से मोला बहुत देर काबर ये नहीं पता, मोरो समझ में नहीं आथे काय का। रेखा दीदी, तैं भी खाना खा ले। हाँ बहन, खाहूँ, सिर्फ ना 8 मिनट और चलाहूँ, ओकर बाद फिर खाना खाहूँ। तब तक सपोर्ट कर देवा 8 मिनट। हाँ, का सब्जी बनाए हस ओ दीदी? मैं हा जिमी कांदा अउ दाल बनाए हँव बहन। जिमी कांदा खाथस नहीं गौरी बहन? चंदू, मैं शेरनी हरों इसलिए दादा। डरथस का? शेरनी हरों कहत हे चंदू भाई रानी हा। हव रानी कहथे, खाना पीना हो गया भाभी जी? नहीं शिवम भाई, अभी हमर खाना पीना नहीं होए। अउ बता, तुम्हर खाना हो गे? का सब्जी खाए हस? अच्छा चंदू कहत हे, मत डर, तोला कुछ नी बोलंव मैं। हाँ चंदू, त काखा बोलथस बहन? नंदिनी काखर नंदनी बहन ह कोखरो नो हे भाई। ए दे अपन गर्लफ्रेंड के नाम बतावत रहिसे एम आर भाई ह। ए दे अमित भाई आगे, गौरी कहत हे भाई। गौरी बहन तोला कतका याद करत हे भाई, ते कहाँ गंवा गे रहे? हेलो, हेलो, हेलो अमित भाई, हेलो। तोर ज्यादा नी होथे, काला बोलत हस भाई? ओहो रानी। रेखा अभी बोलिस हे, मैं हा बोले हँव। ओ तो एम आर भाई ह ना बोलत रहिसे के मोर गर्लफ्रेंड के नाम हे मत ले, नंदनी नाम, ऐसे कहत रहिसे, तेला बोले हँव। नहीं पता कौशिक भैया। तैं कॉल करबे कि नहीं, ओला बता ददा रे। लड़ाई चलत हे का भाई तोर अउ गौरी के? हेलो, हेलो दिलमोहन भैया, हेलो, स्वागत हे लाइव में। बता भैया, सब बढ़िया बढ़िया? ओ लड़की ला ना ओखर परिवार वाले मन ओखर हाथ पैर ला पकड़ के से इतना रोए और हाँ, मोला हंसी आगे रिहिस। सही में भाई, अमन भाई, नी करना हे त बोल दे। गौरी बहन, लगा ले बुआ फोन। अमित गौरी ला गाली दे, मोला मारहूँ बोले रिहिस हाथ लात। ए, लड़ाई झगड़ा मत होवा भाई, मैं बता देत हूँ। तेहा जानथस बहिनी, बता ना कौशिक भैया, नहीं जानव गा। रानी शेरनी है। हाँ, रानी तो शेरनी है भाई, देख ना, तभो अमित भाई ला बोलत हे, ओला गाली दे कहत हे। ठीक हे, कभी मत करबे। ए दादा, गौरी बहन जवाब दे, वो देख गुस्सा से बोलत हे। तैं मोला तेकर दिन 30 हो जाही का? का पता भाई, कोई हेलो सूरज भाई, कैसे चंदू? सब कोई ला तें जानथस रानी, मैं हट के हूँ पागल। ए रानी बहन, थोड़ा रुक ना, 4 मिनट और रुक जा बहन, फिर मैं भी लाइव बंद करूँ। अमन से बता। हाँ, वैसे बात मत कर। का बोलत हे भाई अमन भाई ह? अमित बात करन दे मोर दोस्त हरे। लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करा। नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करा भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। कमेंट नहीं आवत हे कोको। अच्छा, मोर में कमेंट आए ला ना बंद हो गे रिहिस, कमेंट नहीं आत रहिसे। हाँ, बोले जाए, इग्नोर कर मोला, का बोल देस रानी? रानी ते का दवाई खाबे? बता रानी, जावा, जा खाना खा ले रानी बहन। गौरी बहन ते खाना खा लेबे और दवाई खा लेबे, ठीक है? और रानी बहन तैं भी। हाँ, होगी गौरी। हाँ, अमित रुक बोलिए, अरे सॉरी कहा थे गौरी बहन, हाँ। के बार बोले ला पड़ही रानी? भाभी बा। कभी बात मत करबे मोर से। ए दाई, काबर ऐसे बोलत हस भाई, ओला रोवाबे तैं, हाँ? हेलो राहुल भाई, हेलो, हेलो, हेलो। राहुल भाई, तोला पूछत रहिस हे भावना हा। हेलो लीलाधर भाई, स्वागत है लाइव में। बता भाई, सब बढ़िया? काश यार रानी, इग्नोर करे। राहुल भाई, ते हा का करे ला बोले हवस आजकल ली ऐसे कहिके बता तो, मैं भूल गए हूँ। मतलब चैनल ला का करे बोले हवस? ओतना टाइम बोलत रहे तेन, बता ना, एक बार बता ना प्लीज। का काखर मैटर होगे गौरी अउ का बोलथे, अमित भाई के लड़ाई चलत हे। अउ भावना अउ ना, भावना अउ कोन रानी कितना लड़ाई होइस हे भाई तोर नाम से। वो बोलत रहिसे, भावना बोलत रहिसे, रानी, राहुल ह तोर कोन ए, कोन ए, अइसे कहिके। मेंबरशिप के, अच्छा, ले ठीक है, मैं बता। राहुल भाई हो गए हे, कहत हे। हो गए हे, बोलत हे भाई। नहीं भाई, ओकर लड़ाई में ना बहुत हंसी आवत रहिसे, बहुत हंसी आत रहिसे। वो बार बार पूछत रहिसे, "कोन ए, कोन ए, कोन ए, राहुल ह तोर कोन ए, राहुल ह तोर कोन ए?" कहिके। आ बीच में रहिसे भाई, का बोलथे ओला, भावना अउ रानी के बीच में रहिसे अमित भाई, है ना अमित भाई? राहुल, मैं तोर से कभू बात नहीं करूं, अब जा ओकरे पास। ए दादा। गुड नाइट दोस्त, good night, good night. Thank you Chandu भाई, लाइव में आए बर, सपोर्ट करे बर। मत करबे मोर से बात, टूरा रेमटा। ए दाई, मोर भाई ला झन कहिबो। राहुल, देख कब से लाइव आथस, बता राहुल भाई। चला, अब मैं ना लाइव बंद करत हूँ भाई, कल लाइव में मिलबो, ठीक है? मैं भी लाइव आहूँ अब। थोकुन पढ़ तो जी एकर कमेंट ला। बाय गौरी। चलो, महू लाइव बंद करत हूँ। रानी बहन, गौरी बहन, राहुल भाई और सब कोई। चंदू भाई, चला ठीक है, लाइव बंद करत हूँ। हाँ, लाइव। दाल लेबे? दाल लेबे? जिमी कांदा सब्जी। हाँ जी। दाल लेबे कि नहीं, तेला बता। ओकर कमेंट के जवाब देना जी। रानी टाइम मिल गए। ए, एती देख, ना खाबे। चल खा। खाओ, कितना कन कम करो भाई। ले जी दाल पानी। आओ। आवाज कम करना दिवांशी। ऐसे कमेंट नहीं आते थे। ये कौन सा वाला? बता ना, बात कर।